पुराने समय की बात है भाई, अभाव होया करता लोगों के जीवन में और अज्ञानता भी थी, लोग इतने पढ़े लिखे नहीं हुआ करते। तो एक जमींदार था, उसके एक गाय थी और वा गाय हो री थी ब्यावण नै। तो उसके बच्चे बेचारे खूब खुशी से झूमते गाते, बोल्या, "भैया, दूध मिलेगा, घी मिलेगा, मक्खन खाएंगे, खीर बनावांगे।" इस तरह से खूब खुश हुए हांडते। तो एक दिन गांव का जो पुजारी था, वो जा रहा था रास्ते तै और उसकी नजर पड़ गई उस गाय पे। तो बोल्या, वो चौधरी साहब तै उसने दुआ सलाम करी और बोल्या, "भाई, गाय तो बहुत बढ़िया, कद ब्याओगी?" "बस इब कदे ब्या जाओ, चाहे 2-4 दिन में ब्यावण आली है।" तो रात नै आण के पंडित जी ने एक तरकीब लड़ाई उस गाय नै हड़पण ताईं। तो दूसरे दिन फिर गया उसे टाइम, नै बोल्या, "चौधरी साहब, रात नै मन्नै सपना आया और सपने में आपके पिताजी दिखे, बहुत कमजोर हो रहे थे और बोले, 'अक भाई, मेरे को तो यहाँ बहुत तकलीफ सै, ना कुछ खाण नै मिलता, ना पीण नै,' बीमार से भी दिखे थे।" तो बोल्या, "के उपाय बताया?" न्यू बोले, "अक भाई, वो जो गाय ब्या री है ना मेरे बेटे के पास, उसनै आप लियाओ और आप उसका दूध पियोगे तो मेरे को भी दूध मिल जाएगा।" ठीक है, बहका लिया वो, तो ले गया उस गाय नै। तो वो बच्चे रह गए न्यू मायूस देखते, और दुख उसका जमींदार का भी। उसने सोची, इसनै वापस कैसे ल्याऊं? गया वो उसके घरां, तो उस गाय का छोटा सा बछड़ा, वो कूदता हांडै, तो उसकै तो और आग लग गई। तो उसने भी आण के तरकीब मिलाई और एक जेळी, दो संग जेळी चूल्हे में गरम कर ली, लाल कर लिए उसके सिंगड़, और गया उस पंडित जी के घर। और तो बोल्या, "अक पंडित जी, आज रात नै मेरा सपना आया।" बोल्या, "के बात, के दिख्या भाई?" "अक मन्नै मेरे पिताजी दिखे, मेरे पिताजी हो रहे थे बीमार, रोवैं थे, बहुत रोवैं थे।" "अक के बात हुई?" न्यू बोले, "मेरे पेट में फोड़ा हो रहा है।" तो बोल्या, "किमे उपाय बताया?" "हाँ जी, बताया।" "अक के बताया?" "अक उसने बताई, दो संग जेळी नै गरम कर ले जा, लाल कर ले जा, और ले जाके उस पुजारी के पेट में दे दे। जब जैसे उसका पेट जलेगा, तो मेरा फोड़ा भी ठीक हो जाएगा।" समझ गया पुजारी भी, दोनों हाथ जोड़े नै बोल्या, "पंडित जी," बोल्या, "चौधरी साहब, ये दो जोड़े हाथ और अपनी गाय नै वापस ले जाओ।" एक गाम में एक छोरे की सगाई आले आ रहे थे, तो लड़की का बाबू न्यू बोल्या, "अक चौधरी साहब, म्हारी लड़की तो बहुत ही शरीफ है, कति गाय जैसी है।" तो बोले, "भाई, अच्छी बात है, हमने शरीफ बालक चाहिए और संस्कारी बालक चाहिए, धनमान की कोई बात कोन्या, हमने तो बच्चा शरीफ चाहिए।" ठीक है, फिर उधर उधर की बात करके फिर वो उस लड़की का फादर न्यू कह दे, "अक चौधरी साहब, म्हारी लड़की बहुत ही शरीफ है, बहुत ही निहायत शरीफ है।" तो इस तरह से करके उसने दो तीन बार कह ली, तो वो लड़के आला हो गया इस बात तै औखा। Our new, "Chaudhary साहब, बहुत बढ़िया बात, आपके बच्चे शरीफ हैं, लेकिन पुलिस म्हारे आले की भी गैल ना लाग रही।"